ब्वनेत्यनागु बाखंया नां दु माद्यः न्हिला हःगु बाखं। बाखं मुंम्ह मदन सेन बज्राचार्य। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा दालय् छगू देशय् छम्ह सार्की व वइ कलाः छम्ह दु। सार्कीया कलाःम्ह साप हे परोपकारी, आज्ञाकारी व पतिव्रताम्ह जुयाच्वन। भाःतयात द्यः भाःपियाः वं धाःधाःगु न्ह्यागुं ज्या म्हां मधासे याइगु जुयाच्वन। कलाःम्हय्‌सिया ठिक्क अःखः भाःतम्ह धाःसा अय्‌लाः तनाः न्ह्यःने लाःथें सनाः कलाःयात बांमसिक दाइगु जुयाच्वन। अय्‌लाखं काःगु सुरय् थ्व धाये ज्यू, थ्व धाये मज्यू, व याये ज्यू, थ्व याये मज्यू धइगु नैतिक व धर्मयात भ्याःपचा हे वास्ता मतयाच्वन। छेँय् तयातःगु थ्याकिकाः थ्याकि घ्यः, धौ, दुरु व मेमेगु वस्तुं नं लँय् वांछ्वके बीगु, फर न्ह्यानाच्वंगु धलय् प्वंके बीगु आदि मखु मखुगु ज्या यायेत कलाःम्हय्‌सित करं क्यंकीगु। मयाःसा महारी नकसां दाइगु जुयाच्वन। उकिं कलाःम्हय्‌सियां भाःतं धाःगु न्ह्यागुं ज्या याइगु जुयाच्वन। थथे म्वाःमदुगु ज्या याकूसां याकल धकाः छसः तकं मधासे सुम्क च्वनाः याइगु जुयाच्वन। थुकथं इमिगु जीवन न्ह्यानावं वनाच्वन। छन्हुया दिनय् नापं च्वंगु देशय् च्वंम्ह छम्ह जुजु व देशया माद्यःयात पुजा याये धकाः सलंसः लस्कर ज्वनाः त्याः त्याः मनूत ल्यूल्यू तयाः वयाच्वंगु व हे सार्किनीनं खन। इमिसं पुजा यायेत अन हे अनेगु विचित्र विचित्रगु सरसामान, सल, किसि व बगिसः तया हयाच्वन। फलफुल, मरिचरि, मेस्ताङ आदि नं टोक्रिका टोक्रि ल्ह्यय्‌काच्वन। थथे वयाच्वंगु खनाः सार्किनीनं व वयाच्वंपिं मनूतय्‌के नम्बर भावं न्यन, "अय् भाजुपिं, थ्व छुकिया लस्कर थें?" मनूतय्‌सं लिसः बिल, "जिपिं फलाना देशयापिं, जिमि जुजुया माद्यःया पुजा अर्चना यायेगु इच्छा जुयाः तापाकंनिसें वयाच्वना।" थ्व खँ न्यनाः सार्किनी हथाहथासं छेँय् वनाः छुं वस्तु कयाः हयाः व हे लस्कर ल्यूल्यू ब्वां ब्वां वन। किसिमय् च्वनाच्वंम्ह जुजुयात बिन्ति भाव यानाः सार्किनीनं धाल, "महाराज, जि मिसा जाति, द्यःथाय् तक वनेत नं ई मदु। उकिं जिगु नामं थ्व धिबा छगः वंगु ग्वःधिबा माद्यःयात छाना बिज्याहुँ" धकाः लःल्हाना बिल। जुजुं "ज्यू, दे" धकाः सार्किनीनं ब्यूगु सिजःयागु ग्वःगु धिबा कयाः सरासर वनाछ्वत। सार्किनीनं उलि बी धुंकाः भाता भाता छेँय् लिहां वन। मेगु देशं वःम्ह जुजु व लस्कर सकलें माद्यःया मन्दिरय् थ्यंकः वन। मन्दिर ल्यूने न्ह्यानाच्वंगु खुसि गुम्हय्‌सिनं ख्वाः सिल, गुम्हय्‌सिनं म्वः ल्हुत आदि यानाः द्यःथाय् वन। द्यःयात पुजा यायेगु दक्व सरसामान माःमाःथाय् तयाः जोरजाम यात। द्यःयात स्वां स्वांमालं छाय्‌पित। पुरोहित गुरुजुं पुजापाठ यानाः संकल्प वाक्य ब्वन। जुजु जयमां जुयाः माःमाःगु ज्या याना बिज्यात। न्हिच्छिं धुमधाम कथं पुजा यायेगु ज्या जुल। पुजा क्वचाय्‌काः द्यःयागु प्रसाद पुरोहितजुं न्हापां जुजुयात बिल। जुजुं गुरुजुयात दक्षिणा बियाः आदर यात। माद्यःया प्रसाद काये धुंकाः सकसितं भोजन याकल। जाकिसिनं तिनाः क्वखां क्वखायाः तपुलि स्वांफः स्वचकाः सकलें जुजुया ल्यूल्यू थःपिनिगु देशय् लिहां वनेगु सुरु यात। जुजु नं सवारी जुइत ठिक्क जुल। अबलय् लाक जुजुया झस्स लुमना वल। "का, व मिसा छम्हय्‌सियां बियाहःगु धिबा छगः ला द्यःयात छाना बी हे ल्वःमन का" धकाः हथाहथासं काचाकिचिं माद्यःया मन्दिरय् वनाः सिजःयागु ग्वः धिबा छाना बिल। धिबा छानाः जुजु छु फहिले त्यन, माद्यवं ला मिखा पुलुक्क कनाकथं हर्र न्हिला हल। यक्कासि माद्यः न्हिला हःगुलिं जुजु अजू चायाः न्यन, "हे प्रभु, छःपिं छाय् न्हिला बिज्याना? जिं छःपिन्त भारी नकसां न्हिच्छिं पुजापाठ आदि याना, अय्‌नं छुं प्रसन्न जूगु भाव क्यना बी मज्याः। तर छम्ह मिसां बियाहःगु ख्वं ख्वं थाःगु सिजःया धिबा छगः छाय् साथ न्हिला बिज्यात? हेलय् भावं न्हिला जकं बिज्यानागु खः ला वा, जितः वरदान बीत।" माद्यः मुसमुस न्हिलाः जुजुयात थथे धाल, "जुजु थें जाःम्हय्‌सिनं थःगु जक स्वार्थ पूवनेवं दक्व ल्वःमंके त्यंगुलिं न्हिलागु का। उकिसं महाराज झसुकय् जूगुलिं झन हे न्हिले मास्ति वल का। व सार्किनी मिसां बियाहःगु ग्वःधिबा ख्वं ख्वं थाःसां वइगु मन ला गंगाया पवित्र जल ति हे स्वच्छ व निर्मल जू। पतिव्रताय् न्ह्याबलें च्वनाच्वंम्ह जूगुलिं महाराजयात सराप बिल धाःसा ग्यले फुगुलिं नं जिं लुमंकागु खः।" माद्यवं हाकनं धया बिज्यात, "महाराज न्हिच्छि बिकाः पुजापाठ याःगु, छाय्‌छी याःगु, सलंसः दां छाःगु व सार्किनीया पवित्र भावना व हिचःति कमय् नं छाःगु धिबा छगः बराबर मजू। उकिं नं न्हिलागु खः।" थुलि खँ न्यने धुंकाः महाराजं माद्यःयाके मेगु दँय् जिं नं थःगु हे परिश्रमं कमय् यानागु धिबां छलपोलत पुजा याः वये धकाः बिन्ति भाव यानाः लिहां वन। लस्कर नाप लिहां वयाच्वंम्ह जुजुया मनय् सार्किनीया पवित्र भक्ति व भावयात प्रशंसा यायां थःगु देशय् थ्यंकः वन। उलिंचिया बाखं थुलिंचा, घ्यः तयेगु कुलिंचा।